बेटा, इसी लीलड़ी ना पैदा हो न तो ठीक था। साबत काम काला मुँह करवा के, और मैं तो लिकड़न जोगा भी कोन्या गाम में। फिर के करां इबे, उसके गैल मरां? देखिए बाबू, रोंदी हांडै थी वा तो। अरे म्हारा के कसूर था, जन्म दिया, पाली पोसी, पढ़ाई, रोवां तो हम सां, हैं? नू ओड़ जोड़ करी थी के वा। ए बाबा। के रही? बैठ जा ना। के रही के? मैं तो मर ज्या तो ठीक सूं मैं तो। न्यू के तागा थोड़ा ऐसा तोड़ के बगा दिया। अगली पिछाण तै नाटगी, बोली मैं जानती कोनी है कौन है। मन्ने ले चालो, मेरी बेटी मेरी बात ना, ना टाले। हाथ जुड़वा ले स्याणा, ले चाल। अरे तू भी बेटी कह के, अरे यो मेरे सिर का ताज, मन्ने इसका पायां में धर दिया था। ए बेटी तू घर ने चाल। छोरी ने मैं भी नू नहीं कही बाबू चालूंगी। बेटा यू के उड़ावा सारा यो, इस पै तो कालस लागी बेटा, यू को जाइयो। फिर इब के करां फिर? इलाज है किमे? भावां ने पढ़ाण में कसर छोड़ी ना, खुआण प्याण में कसर छोड़ी ना, जो मुंह तै काढ्या करदी, वा लेके दिया करदे। उसने एक बार भी न्यू कोनी सोची, मेरे बाप की पगड़ी का के होगा, मेरे भाई की इज्जत का के होगा। अरे मेरे बिना पंचायत ना होया करदी, मन्ने सब तै पहले बुलाया करदे। आज के कह के वो? अरे मन्ने के कह के बुलाऊंगी? पंचायत ने बुला लियो जिसकी चोरी बात। नाड़ ठा के बोलण जोगे कोन छोड़े। अरे मेरा इस तरह के दुआ कर दो ना मेरा। बेटा मैं ठीक हूँ, मन्ने मर जाण दो। डट जा। बैठ जा, मर जाएगा। पानी ले, पानी ले गया बेटी। बाबू, उठ एक बार। अरे मैं मर, हे भगवान, ठा ले परमात्मा, ठा ले। यो, ये पानी ताता हो जा सा, जाड्या में सीळा हो जा सा, रासा हो जा, कित्ता हो जा। स्याणा, या पगड़ी बांध ले। किसी बावली बात करे तू? या पगड़ी तार दी ना, यूं कोन बांधूं मैं, ना मेरा जी करदा बांधने की। जी कोनी करदा? किसी बात करो हो? हाँ तो ठीक कहूँ सूं, इसी के राजी हो रही, इसी के बात होगी? थम दादा बनने आले सो, इस घर में बालक की किलकार सुनेगी। अच्छा? हाँ। मैं दादा बनने आला? ओहो, जय खाटू श्याम की। यो तो बहुत बढ़िया खबर सुनाई तने। तो इब तो बांधोगे ना? इस पगड़ी पे स्याणी छोरी ने दाग लगा था, जिब जी कोन करा था बांधण ने मेरा। जिब तो मैं तने बार बार नाटूं था, पगड़ी ना ल्याइए मेरे धोरै, पगड़ी ना ल्याइए, फिर भी तू आज ले आई। स्याणा, उसने तो जो कर दी, जो कर दी, इस घर में छोटा मेहमान भी तो आण लाग रहा है, इसका चार चांद लगा देगा वो। ले, तू कह तो मैं बांध ल्यूँ पगड़ी। और हाँ, तो बहुत खुश है। तो खुश भी ना हो, इब या तेरे पर सुलझे कोनी पैर ताई। और कई दिन हो इसमें गोझट पड़ री सै, तने बेरा सै धरी धरी, नाती का प्रेस लाग रे, धो रे। कौन आ गया? जा देख क्या ना। ले भाई। माँ। तमन्ना, तू? अर उरे? हाँ माँ, बहुत याद आई मन्ने। इब के लेण आई हो उरे? गलती होगी माँ, गलती होगी। बस बेटा, चुप हो जा। रो ना। कोनी रहा जा माँ। ले भाई, आज ठा के नजर चाल लूंगा, दिखा कौन था। देख सही लग, हाँ? तमन्ना, क्यों इब के लेण खातर आ गया? हैं? तमन्ना? इस घर में जगह कोन्या? बाबू, गलती होगी। बाबू कहवै है ना, मैं बेटी कोन कहंदा तने। तेरा बाबू तो उसे दिन मर गया था जिब तू भरी पंचायत में बोल गई थी, मैं कोन्या जाणदी कौन सो। इब आगी बाबू की याद है? जिन पां आई थी ना, उन पां चली जा। माँ, बाबू ठीक कहण लाग रहा है। भूल गई तू, बाबू की क्या हालत हुई थी? हार्ट अटैक आ गया था। बेरा तन्नै क्यूकर बच्या है, किन हालातां में बच्या है वो? अर किस मुंह तै आगी तू? स्याणा, होगी गलती। आज तक मेरी हिम्मत कोनी नजर ठा के चाल पड़ूं मैं गाम में, किसे आदमी तै आंख तै आंख मिला ल्यूं, नीची गुद्दी करके आऊं सूं, न्यू ही चल्या जाऊं। माँ, इसतै न्यू तो पूछ ले, ये भी आड़ै के लेण आई है अर रोण क्यूं लाग रही है? खराब माटी तो इसके मुंह पै लिख रही सै, दिखण ना रही, मार द्यूंगी धक्के उसनै। कौन ओटेगा इसे ढंग नै? तेरी जाम्योड़ी है स्याणा, अर थाम ए अड़ंगा बताण लाग रहे हो। बाहरले तो कहेंगे, मुंह आई, चाहे किम्मे बक लेंगे वो तो। तो तमन्ना, बता तो, रोण क्यूं लाग रही है? अर उल्टे ये कदम घर कानी बढ़े, तो इनके पाछै वजह के है? माँ के बिना कोनी रह गया भाभी। तमन्ना, या तो कोई वजह कोनी होई अक माँ के बिना तेरा जी ना लाग्या। जै या बात तू सोचे है ना, तो यो घर छोड़ के ना जावे। भाभी, कोई वजह कोन्या, मेरे तै गलती होगी अर मेरी गलती का मन्नै पछतावा है। कोनी रह गया मेरे तै थारे सारे के बिना। छोरी, भली चाहूं चली जा, बढ़िया रहेगी। तेरे धक्के मारूं, इसतै पहला बाहर कदम धर ले तेरे। बाबू, मैं माँ बनण आली हूँ। किसी बात करो स्याणा। तार दे इसनै। जस आग लाग चाहे बेशक है। इस हाल में कित जाओगी आप? हाँ बाबू, माँ ठीक कहण लाग रही है। इसके पेट में बाळक सै, जै गलती इसनै करी है, तो इसमें उस बाळक का के कसूर है? जै आड़ै आई है अर आपां धक्के मार के काढ दी, कल नै इसके बाळक का कुछ हो गया, फेर बाबू? थारा दोनों का यो फैसला है ना, तो इस घर में राख ल्यो इसनै। जब तक आड़ै रहोगी ना, मैं कोनी रहूं इस घर में। बाबू, के कहण लाग रहे हो? ठीक कहूं सूं मैं। तो बाबू, बाळक सै, हो जाया करै गलती, इब बाळकां की ढाळ आप भी गलती करोगे के? राख ल्यो इसनै। बाबू। बता दी ना, मैं ढूंढ में बड़ूं ही कोन्या जब तक या साड़ है। बाबू। पर मर के बढ़िया रहेगी। क्यूं आड़ै तै घुसण वापस गली में? माँ, कोई बात ना, थोड़ा गुस्से में है, तो गुस्सा शांत हो जाएगा जब आ जाओगा। चल तमन्ना, रोवे ना, आ जा भीतर। घर पै आई भी न्यू आई, बाप लिकड़ गया, बेटी बणी तो। सुणा है के? न्यू एकदम तै तमन्ना नै देख के नै छात पै क्यूं चढ़ गए? बोले भी कोनी। एक बार बात तो कर लेंदे होता है, इतने दिनां में आई है वा। मैं इसकी शक्ल भी नहीं देखणा चाहता। मन्नै सोच्या कि मेरे हाथां तै कुछ गलत होवै, इसतै अच्छा खुद नै ऊपर जाणा समझ्या। तो मैं न्यू कहूँ आप तै, जवानी में हो जाया करै इस तरह की गलती, उठ गए गलत कदम उसके, पर इब गलती मानण लाग रही है ना वा। रेल के नीचे कोन कटी या, कुएं में डांक कोन मारी इसनै, मर जांदी, म्हारे भी ढके जांदे, भाजणा जरूरी था? म्हारे मुंह पै कालिख पोतणी जरूरी थी के? किस तरह की बात करण लाग रहा है? बकवास करने की जरूरत नहीं है। तेरी सगी बाहण है। मरगी म्हारी तो, उसे दिन मरगी थी जिस दिन म्हारे घर की दहलीज इसने बाहर पां टेक्या था। और रही कोई कसर इसने उधर पूरी कर दी। सामणै बाबू बेटा खड़े थे हमें, गदड़ दिन न्यू बोली, मैं तो जाणती कोनी कौन है। हाँ, तो मैं वो ए तो कहूँ स्याणा, उन्नै गलतियां की माफी मांगण तै इस घर में आई है या। कोई माफी नहीं है, मेरी बात सुण ले। मैं इतना नीचे आया हूँ, उस तै पहलां इसनै न्यू कह दे, आड़ै तै नौ दो ग्यारह हो ले। तू भी न्यू ए बोलण लाग रहा है। मन्नै बता दी तेरे तै, जा। बाबू भी न्यू ए कह के नै घर छोड़ के चला गया। जब भाई। मैंने को भाई। कहिए मत। चल जा उल्टी, उल्टी चल जा। अगर तन्नै अपनी जिंदगी जीणी है, चाहे तू कबाड़ चुग के जी, चाहे कुछ भी कर, लेकिन मेरी आंख्यां के, म्हारा ढूंढ में तेरे दो पायां नै कोई जगह नहीं। भाई, गलती। हट। भाई, गलती होगी। मैं एक थप्पड़ में जान काढ दूंगा। गलती होगी, तन्नै बेरा कोड बड़ी गलती कर रखी है। तेरी इस गलती का कारण है ना, बाबू अपने सिर पर पगड़ी नहीं बांध सक्या, दो माणसां में बैठण जोगा नहीं छोड़्या तन्नै। अरे इसा पल नहीं बीत्या कोई भी जो तिल तिल के नहीं बीत्या हो। अरे आंख्यां में तो खून उतरया था बाबू का, एक हफ्ता लग टोंदे हांडे तन्नै। अर पाई जिद, वे बोल ना उरै धरे हैं बेबे, न्यू कह्या करै, लठ का घा भर ज्या करै, लेकिन बोल का नहीं। तन्नै माड़ी ही भी कोन सोची, बाबू तो बेटी, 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 तो और बेटी ये कुल खिलावा रही है, सब तो बोले। तो ये बाले बोल। हम माफ कर दिया तने। पायां पड़न लाग रही है, हाथ जोड़न लाग रही है, तब मैं न्यू करोगे तो जिसके गेला जा रही है वो के कदर करेगा इसकी, क्यूकर राखेगा? म्हारा नाम का चाहे करो अर चाहे ना करो, हमने किमे लेणा देणा कोनी। देख स्याणी, या जिंदगी बच रही, जी लेण दे। जीण ने कौन रोके है? घर के क्यों पाड़ तवाड़े करन लाग रहे? जो एक बार गद्दारी कर जा करे ना, वो गद्दार ए हुआ करे। तो यो तो अपना है ना, कोई बाहर का थोड़ी से है। अपने ही गद्दारी करया करे हैं, दूसरा नहीं। दूसरा के गद्दारी करेगा? जिसका म्हारे गेल कोए लेणा देणा नहीं होगा तो। अरे खून का रिश्ता, अर ये बोल। मैं मान गई, पर देश की छोरी कदम ठावे हो, कोई बोहड़ के उल्टी भी कोनी आंदी। तेरी बाहण उल्टी तो आई है, अपनी गलती तो माने है। कोई बात कोनी, मान जाएगा तेरा भाई। एकदम तै गारे होगे ना तमन्ना, इनकी भी गलती कोनी, गलती इतनी बड्डी कर रखी है तने। आजा, धीरे धीरे सब ठीक हो जाएगा। चल। प्रदीप। बाबू। हाँ भाई। एक बात बताऊं थमने, गलती इंसानां तै होया करे। ये भी अपने घर ना आएगी उल्टी, के करां? तोड़ के फेंके तो काम कोन चाले। कहनी थी भतेरी, कह ली। और के जी तो मारा इसने। भाई, मेरा तो जी ना करता घर जाण ने, देख। और दो रोटी देणी है ना, आड़े पहुंचा दिया कर घेर में। नू कुकर काम चालेगा? एक सदस्य घर का उस कूण में पड़्या है, एक बाहर ना पड़्या है, दो भीतर रहो है। चार माणसां में नू जबान दी थी, मेरी छोरी मन्ने दीख भी गई ना, मैं खड़ी के गोली मार दूंगा। के कहेंगे रे लोग, के कहेंगे पड़ोसी? छाती के लगा लिया आंदे साथ, हैं? आच्छी भली मैं तो भूल गया था, मैं तो सोचा मेरे प्रदीप, प्रदीप से देख कढ़ाई सा कि तो कट जात रहन ठीक था। बेटा, मैं तो भूल पड़ गई थी। और तू चालण की कह सै? ना, मेरी हिम्मत कोनी बेटा घर ने चालण की। देख। बाबू, 32 सेकंड का गुस्सा हो है, अर माणस गुस्से गुस्से में बेरा नी के के बोल दे है, अर गुस्सा भी जायज था, नाजायज नहीं। लेकिन एक बात सोचो, जो उन माणसां की कहोड़ी बात पे अर आपां इसका गोली मार द्यां रे, वो तो फिर भी नू कहवैं रे, अक देख, छोरी ने तो गलती कर दी थी, अर बाप ने अपनी इज्जत का घमंड में आके ने जवान छोरी मार दी। बता, कहनी है कि जबान पकड़ी जा है। नू है बाबू, जिसी भी है, आखिर में सै तो अपनी है। छोटी सी पाली थी बेटा मन्ने वा, और देख, सब तै लाडली मेरी तमन्ना ए थी। मैं बाहर तै कोई भी चीज ल्यांदा ना, सब तै पहला मैं तमन्ना ने दिया करदा, ले बेटी तू खा ले। और उसके बदले में के दिया इस छोरी ने? धोखा। बाबू, बेरा के है, बालक ने ज्यादा छूट मिलोड़ी भी अच्छी कोनी होंदी। थोड़ी बहुत देर में या कई दिनां बाद वा जित उठे बैठे है ना, उसका बारे में थोड़ी ही सलाह मशवरा होंदा रहे ना, तो थोड़ी आड़ बनी रहे और डर भय भी रहे कि कदे बाबू ने बेरा लाग जे, माँ के कहेगी। लेकिन जमा खुले जोड़े छूट जाए ना, फिर उन्हें कोई भय कोनी रहंदा। और नादानी में बाबू कदम उठ जाए है, चाहे छोरी हो और चाहे छोरा। लेकिन ये मेरा कहना यो ही है, घर ने चालो, उन लोगां ने जमा मजे ना देओ। इबे कोई तो कुछ कहणिया है, कोई कुछ कहणिया है, नुकसान अपने घर का होना है, कहणिया कुछ नहीं बिगड़ेगा। बेटा, तू कह सै तो ले चाल पड़ूंगा। फिर मैं तो एक बात और कहूँ सूं, वो छोरी नू कदी भीतर पड़ी रहिए, बाहर ना भी घूमिए। कह दी मैंने, आ जाओ चलेंगे। चल तो भाई, हे भगवान, बेरा कोनी के के दिन दिखावैगा। बाबू, जो मुकद्दर में लिख राखे हैं ना, वो देखने ही पड़ेंगे और भोगने ही पड़ेंगे। के यो म्हारे मुकद्दर में लिख री थी के, या बेइज्जती होनी या इज्जत रुआनी। चल तो भाई। माँ, बाबू। हाँ बेटा, ले आया। देख। सही सै। आ जा बेटा। टिक्का। आड़ै करूँ माँ, आड़ै? आड़ै कर दे, आड़ै। हाँ, ते भाभी का ओड़ै कर दे। बाबू कित रह गया रे? ले यो आ गया। बाबू। उम्र पूरी ले रहा है। सही करया भाई, साधन तो और ले आया। और बाबू, दो हो गई अपने धोरै। हाँ भाई। ले भाई, तेरे भी टिक्का काढ दी। हाँ, किमी छोरी ने दी है भाई, 750 रुपये। बेरा सै इतना, बोला कोनी मेरा छोरा। दे दो ना सारे। अरे सारे दे दे ना, तमन्ना ना अच्छी बात कर रहा है। इतने इसमें भी तो फूक आया। इस समय भी वो गोज में घाल लेगा। चोखा भाभी ने तो 200 ही रुपये देता, मौज करवा दी मेरी। 200 नहीं, 400 देने की सलाह दी। शुरू तै कंजूस है। और फिर डिब्बा डाब्बा कड़ै है? डिब्बा डाब्बा को लिया बाबू, ये लिया, सारे रुपये नुक्के नु बच दे। ले बता। मिठाई तो लेकर। अरे एक डिब्बा तो लिया और है। माँ, तनु करो। अपना देसी घी है ना, हलवा बन जाएगा। अड्डे पै तै लियाओ, जाओ। अरे बाहर का तला बला खाने में के मजा है, घरां रहे अपना। हलवा कर दूंगी बेटी। और के? आ जाओ तो बेटा। चलो तो ठीक सै, मीठा होया करे। और देसी शक्कर लिया रखी बाबू मन्नै, वो बेगे वा खा लियो। अच्छा ठीक सै, सही। और भाई एक वो मन्नै भी घुमा के ले आइए, मत ही तो नहीं बे ले जा तो, भीतर भी ना बड़न दी छोरे ने, चाल है। डट जा, फिर धक्के क्यों मारै सै? ओ तेरा भला होइयो। सारा दिन का बाहर लिकड़ रहता, देख ले। ये बुलटान देखी साथ है, और जिधर टपते सी आ गया। मास्टर ने दो ही महीने चला हो। हैं? तमन्ना, 10 दिन का नाम लेके गई थी तू, 15 दिन हो गए। के चल रहा है तेरे दिमाग में? मेरे दिमाग में के चल रहा था? करण तो लाग रही हूँ। के करण लाग रही है? प्रॉपर्टी के कागज सारे के सारे तैयार करवा के लेके गई थी तू, लेकिन अब तक कोई मैसेज नहीं तेरा। हाँ। उड़ै रहने का मन हो गया के तेरा? मन कोनी होया, मनाए हैं, मुश्किल ते माने थे। अर एक बात और, यो आज तो बुलेट बाइक भी ले आया। हाँ, बुलेट बाइक भी ले आया। सारे रुपये नुए खराब करवा दिए तू। खराब कोनी करवांदी, अपना हिस्सा लेके आऊंगी। तो नु कोई कितने दिन में लेके आओगी? ये भी बुलेट ले आया, कल ना किमे और कर देंगे और फिर जो तेरा हिस्सा है उसने बेच देंगे। तो थम के चाहो? करी तने करना है, बात करी तने करना है? ना, बात तो ना करी है, पर तो फिर 15 दिन सारे तन्नू हो गए, कद बात करेगी? तो कर लूंगी तो बात, ईब कर लूंगी, आज ही कर लूं, बता। हाँ तो आज ही करना फिर तू, तने बेरा है ना, और एकला रहने लाग रहा हूँ मैं। ठीक सै, चिंता मत ना करो, मैं करूँ हूँ कुछ। देख ले, आज बात करके ना और शाम में फाइनल बता मने। ठीक है, कर लूँगी फोन। ठीक है। ध्यान रखियो, हैं? ठीक है, तू जल्दी तेरा काम कर। चिंता मत ना करो। ठीक है। एक दिन कपड़ा ना मारो जिद्दी साल हो जाए। आज सब पे कर दूंगी। माँ। हाँ बेटा। कई दिन हो गए मन्ने भी आएड़ी ने। इब मैं भी अपना घर बार संभालूं। हाँ बेटी, ठीक सै फिर। तेरी भाभी ने कह दूँ, चार सूट चाहिए, पाँच चाहिए। सूटां का मैं के करूँगी? बावली बेटी, इतने दिन में आई सै, 15 दिन तने आई ना होगे, तो ले जाइए। चोखा, तने इतनी तो सोची, बाकी तेरा फर्ज तो यो बने था अक बेटे का ब्याह में 1 रुपया भी ना लाग्या, कोई खर्चा नहीं हुआ, तो वा पूंजी तो जोड़ी राखी है। पूंजी? किसी बात बोलण लाग रही बेटी, मैं समझी कोनी किमे। रपिये धेली, धूम ठेकरी, खर्चा थोड़ी होया है किमे, न्यू का न्यू धरया होगा। बेटी, धूम धड़ाके तो ब्याह कराए, टूम भी घले, सारे काम होवे, उस तै पहली तने यो कदम ठा लिया। तू इब भी नाराज सै माँ मेरे तै? ना ना बेटी, ये नाराज कित सूं। और अगली गेड़ा आओ ना तो बटेऊ ने सेती लेके आइए, एकली ना आइए। ठीक सै माँ, ले आऊंगी। मैं न्यू कहूँ थी, वो किमे काम धंधा तो करता कोनी, तो उस खातर रपिये भी चाहिए, नया काम शुरू करेगा तो किमे रपिये बन जाते तो। रपिये? रपिये कित तै बन जाए बेटी? बावली बातां में के धरया सै, के बात कहण लाग रही सै, तू घुमावे क्यों सै बातां ने? रपिये रपिये तो कोन दे तेरा बाबू, मान्या बड़ी मुश्किल तै सै। एक बात और सै, बालक होगा ना, जिब सारा लगा देंगे। अच्छा, तो इब मैं न्यूए चली जाऊं खाली हाथ? खाली हाथ कित भेजूं सूं? सूटां की कहण तो लाग रही तेरी भाभी, दिवा ल्याओगी, और जो आंगली टेक लेके जाइए। उन सूटां तै होवै के गा, रपिये चाहिए मन्नै तो। अर रपिये कोन्या तो फिर हिस्सा तो सही मेरा। किसी बात करण लाग रही तमन्ना, पागल तो ना हो रही सै? के बोलण लाग रही है? पागल मैं हो रही हूँ माँ? हाँ। क्यों, जामी कोनी तन्नै? हिस्सा कोनी मेरा? दो ही तो भाण भाई हाँ। हाँ तो दो भाण भाई सो, फिर भाई का हिस्सा कौन लेके जाया करै, न्यू तो बता दे। भाई का हिस्सा कित लेके जाऊँ, मैं तो मेरा मांगू हूँ, मन्नै मेरा हिस्सा चाहिए। ऊपर तै तो तन्नै यो काम कर राख्या, घर में बाड़ ली, इसका मतलब यो कोनी अक तू हिस्सा ही लेवेगी। घर में बाड़ ली? मेरा भी तो घर है यो। घर में बाड़ ली, बता इस बात की शान करे है। अर मान ले, जे तू घर में नहीं बाड़ती अर मैं पुलिस नै लेके आती अर फेर हिस्सा मांगती, कड़ै बड़ जाती, फेर रह जाती थारी शान इज्जत? अच्छा, ये समझ में आई मेरै। इस बात की खातर वे आंसू चालण लाग रहे थे। हिस्सा लेण खातर बड़ी थी तू, माँ बाबू का प्यार खातर ना बड़ी थी तू। माँ, शांत होकर मेरी बात समझण की कोशिश कर। रोया पिट्टी करे तो किम्मे कोनी हो। दो ही बालक हैं, हिस्से लेण लाग रहे हैं अपना अपना। बता, इसमें कौन सी बुरी बात सै? अर मान ले मेरी जगह कोई दूसरा भाई हो जाता, फेर इसे करती कि ना? भाई के हिस्से होया करै बेटी, छोरियां के हिस्से ना होया करै। अर इस बारे में मन्नै कोनी बेरा, तेरा बाबू लेगा ये फैसला। ठीक सै, कर लिए बाबू तै बात, बाकी हिस्सा तो मन्नै चाहिए, राजी ना तो बेराजी सही। ठीक सै, तन्नै आप आला रूप दिखा दिया इब। बता, आपकी बात कह दी तो रूप दिखा दिया। हेलो। मैं कहूँ, ज्यादा टेंशन ना ले, अगर प्रॉपर्टी लेने में दिक्कत होवे ना, तो मैं साफ साफ कह दे। देख, अपन बेचने के मौके पड़ेंगे, अगर अपन बेचांगे और ये देण तै नाटैं हैं, तो के बेरा के दिक्कत खड़ी कर दें। इनका बदला हम जो रुपये ले ले प्रॉपर्टी के बराबर, और जो आग का रेट चल रहा है ना, उससे किमे किमे महंगे रेट बोली। फिर उस हिसाब तै रुपये कितने मांगवाण धोरै? जो भी प्रॉपर्टी है, तो कम से कम 50 लाख तो ले। के लगा आपने दे देंगे ये? अरे, मैं रोड ऊपर किला है, आधा का किला लगता है, तो फिर भी न्यू लगा ले, कम से कम 30 लाख का तो किला लगा ले, और 30 लाख का घर भी होगा। हाँ, और किमे प्लाट साटा छोटे मोटे मिला के वे भी हो गए। हाँ, तो वे हो गए ना, तो मैं तो कहूँ 50 तै नीचे तो जाओ ना। ठीक है। सीधी सीधी साफ साफ भाषा में बोले ना, 50 लाख रुपये दे दो और अपनी इज्जत भी बचा लो और अपने जमीन भी जोड़ा रख लो। ठीक सै? ठीक सै। हाँ, सुन। हाँ? बैंक अकाउंट नंबर भेजो दे दो, आराम से ट्रांसफर करवा दे, कोई दिक्कत नहीं आवेगी। ठीक है, करूँ मैं। भेज दियो आप मेरे को। कदे कान लगा के सुन के। ना, कोई बात नहीं यार, पाछै एक काम करिए, अपना आ जाइए, अपना खुशी खुशी रहांगे। ठीक। लाइट का के हो गया? लाइट भी चली गई। नू के देखै है बाबू, हिस्सा ही तो मांग्या है। मैं इस राड़ नै नाटूं था, नाटूं था, छोरी ना बड़न दे भीतर, ना बड़न दे। फिर भी बोले ना आड़ै रह जाएगी। इब देख ले, तो तमन्ना, दे दे हिस्सा इसनै। छोरियां के कौन से हिस्से हो हैं? के कहण लाग रही है तू? तू तो एकदम गिरगिट की ढाल रंग बदल गई। क्यों? छोरी के ऊपर तै पड़ी है, जामी तो होंगी इननै। तो छोरी तो मैं भी होंगी किसे की। फिर से तो तू ना मांगे तो मैं क्या करूं? मैं तो मेरा हिस्सा चाहिए। मैं तेरा टेटुआ मोच दूंगा, 1 मिनट लागेगी, बना दूंगा तेरा हिस्से हिस्से उरै। मैं आड़ै पुलिस ले आके खड़ी कर दूंगी। देख ले। आपे बेरा लाग जाएगा। एक बार तो पुलिस पहले बुला दी इसनै, ये फेर बुला देगी या। ठीक हो गया भाई, तो उतन रोया था मखा मेरे नीचे उतरण तै पहलां इतनी दबा जड़ता है। तो मन्नै तो न्यू सोची, गलती इंसानां पे होवै, होगी गलती, कर दे हम माफ। मन्नै के बेरा था, दूसरा चेहरा छुपा रही है या। हाँ, थारा समाधान करूँ हूँ मैं। जै जमीन बेचती आणी थमनै शर्म आवै है, तो नगद दे दो 50 लाख, मैं आपे चली जाऊंगी। धरे है कित? देख ले। लागे रुपये। क्यों? घर कोनी, प्लाट कोनी, खेत कोनी, रोड कै कन्नै लागे वो किला, सारा बेरा मन्नै। अरे इसका असली रूप यो है सै, या पीसा खातर आई थी, नू कोनी आई, या नू कहना मन्नै भाई चाहिए था, बाबू चाहिए था, पैसे चाहिए थे इसनै। हमनै लगदे से साले, ठीक सै, इसनै तो वो हिसाब पाएगा नंगड़ साला। जबान संभाल के बोल ले, के बोलण लाग रहा है, साली। मैं तेरा थप्पड़ बैठ दूंगा एक मैं, कदे घणी स्याणी पाणी मांग। गलतफहमी में ना रह जाइए, बता दी। पर या सुन लेगी। चुप हो जा, हो जा चुप। चुप है हूँ, दे दो मेरा हिस्सा, बात खत्म। बेरा था मन्नै। हाँ, यो दिन तो आणा सै। फिर यार रांड भी माना कीजिए दिन की, पहले तो ईशे की बकल ना तार लूं तो। छाता पग लोग देख। मन्नै थारे ये तमाशे कोन्या देखणे। ए माँ। या भूल बड़ी के है? या फेर क्यों धक्के मारे है? या दुआओगी गेल आड़े दिन भी। ये लोग न्यू सोचेंगे, जी तो भाज गई थी, ये हिस्सा लेण खातर आ गई। ना किलकी मारो। लेण खातर आगी कोनी, लेके जाऊंगी। ओ भाई। समझ में कोनी आंदी के? अरे दे दे रे इसने रे, इसने दे दे, इसने रे, इसने काट तो रहने दे, इसकी किसे ढाल इसकी, दे दे इसने। ओ किल्ला बेच द्यां फिर। अरे बेटा, चाहे मन्ने भी बेच दे फिर बेटा, इसका पंडा छुटवा ले इसका। हो गए डोंड रे शुरू। सत्यानाशण है, मर जाएगा जी तू, मुंह दिखाण जोगी रह जाएगी के? न्यू कहेंगे खा गई अपणा बाप ने। या चाहवे न्यू सारे मर जा, सपा लाइन हो जा उरे, इसती गिटण न मिल जा। मैं क्यों चाहूँ, बड़ी है फलो फुल्लो, पर मेरा हिस्सा मांगू मैं, दे दो मन्ने, मन्ने भी तो घर बसाणा है, मन्ने भी तो बालक पालने हैं, इसने के खुआऊंगी? इसके भरोसे इतनी कूदन लाग रही है ना, कल ने चाहे वो धोखा दे गया ना, इतने बड़न जोगी नहीं रहोगी, बताऊं। जिन माँ बाप ने तू रोवाण लाग रही है ना खून के आंसू, वे तन्ने देखणा भी नहीं चाहेंगे कदे। मत करे ऐसा काम है। बेटा। कौन सा काम है? बस। जो तू करन लाग रही। तेरे तो तकलीफ होवेगी, तेरे तो हाथ में तै निकलण लाग रहे हैं ना, ज्यां तै। एक बात बताऊं, हाथ में तै लिकड़न का दर्द कोनी हो। जेकर तन्ने जरूरत होंदी ना, तेरा मजबूरी होंदी, तो हम अपना तन भी बेच देंदे। लेकिन ये तो बेबे ठाडा दाव मांगा है। अरे वो ठाडा दाव घणा गलत सै। इब राजी खुशी रपिये देओ, हो पुलिस धोरे फोन करूं। बेटी, पुलिस ना बुला, मत एक बार छिक लिया जाके ना थाना। बेटा, काट दे इसकी रांद, काट दे इसकी। बस तो फिर। बाबू दादा ले एक एक किल्ला अपने तो वो ही देना पड़ेगा फिर। बेटा का भिक्षा मांग लेंगे रे, और के करांगे, मांग के खा लेंगे ते। इस आफत तै रांद कट जाएगी। रुपये। ईब क्या हम बैग भर रहे हैं? हाँ। बेटी, हाथ जुड़वा ले, मिल जाएंगे तन्ने तेरे रुपये। ना करे फोन, ना बचे कुचे इज्जत म्हारी माटी में मिलावे। मन्ने इब्बे चाहिए रुपये। तो इब्बे के खड़े पां कित तै ल्यावां, थोड़ा तो टाइम दे दे। क्यों? घणे इज्जतदार, तुर्रा बांधे डोलो हो, ले लो किसे पे भी। तुर्रा बांधण जोगे छोड़ देंगे तन्ने? ना मैं तन्ने, तू आड़ा कुणबा घाणी करवावे है। तेरी जो बात कही है ना, उस बात पर कायम रहो। एक दो दिन का टाइम लगा, लेके रुपये दे देंगे। फालतू आड़ा बकवास करने की जरूरत नहीं है। सवेरे पैसे मिल जाए बेटी, चली जी। चली जाइए। हाँ, चली जी, लिकड़ जी आड़े तै, कौन चाहिए हमने? अगता ना जी आड़े। मैं रह के भी राजी कोनी आड़े। ये सारी करामात तेरी सै। अरे मैं नाट्या था, मैं तन्ने, मत ना ढूंढ में बड़न दे, ना बड़न दे इसने। तो मन्ने के बेरा था इसका। कित सै? आ गई मैं घर ने। सॉरी यार तमन्ना, एक फैसला मैंने तेरे तै बिना पूछे ले लिया। पैसे तो आ गए ना? हाँ, रुपये तो आ गए थे। अच्छा, फिर ताला क्यों मार रख्या घर के? ताला यार, जा तो मार दिया। मैं कनाडा जाने लग रहा हूँ। हैं? हाँ। यार, बताई भी कोनी, नू कुकर जाण लाग रहे हो, फिर मैं इब कित जाऊं? तू अपना घर ने रह, मैं 4-5 साल पाछे आऊंगा। इतना तू अपना घर ने रह, तेरे घर के ना अपना भी ली, और इतना मैं अपना काम धंधा देख लूँ, कोई सेट कर ले, हाँ, बढ़िया सिस्टम, फिर देखांगे। यार, के बोलण लाग रहा है? जै यो मजाक है ना, तो बहुत ही घटिया मजाक है। मजाक कोनी तमन्ना, सही में कहूँ मैं, मन्ने रुपये की जरूरत थी। यार। सारी सेटिंग मेरी हो रही थी। यार, तन्ने के बेरा कोनी, घर क्यां तै लड़ाई कर कर रुपये लेकर आ रही हूँ मैं, और सारे रुपये तेरे धोरे भेज दिए। इब तू नू कहवे है कि 4-5 साल चली जा उड़े, कौन बड़न देगा मन्ने? तमन्ना देखी, मैं तो लिकड़ लिया, मेरी फ्लाइट भी आने लग रही है। चल ठीक है। तू मेरी बात तो सुन यार, रुपये भेज दे कुछ। Hello, hello. बंद कर लिया इतनी जल्दी फोन।